तो हमारे लाने एक दिन एक मैडम बैठी थी बगल में, जिन्हों गावे लुआ जा रहे थे हम। हमने कहा, "देख का कही उनसे, तो उनने इतने बड़े गटा काढ़े हम ताईं।" रवि भैया, इतने बड़े गटा काढ़े तो हमारे अंदर से दो लाइनें आई, कैसी? कि ऐसे गटा जिन काढ़ो, का रामदेवी, अरे ऐसे गटा जिन काढ़ो। भाई साहब, काय के हमाओ जा लेन अनिल की आ, अनिल कर ले दाऊ जी, ऐसी बात है कि ऐसे गटा जिन काढ़ो। आप और अर्थ हम सही बताएं कि ऐसे गटा जिन काढ़ो सो हमाओ पप्पू हो जे। हैं? अनिल कर लो, हमने जा लेन तो अच्छी नहीं तुमने यार। हैं? फिर एक और कवि महोदय बैठे थे पिछाईं हमारे, जो पैड बजा रहे हैं। इनने भी दिमाग लगाओ अपनो। बोले, "दाऊ, अंतरा हम बनाएं।" हमने कैसे? बोले, "अरे ऐसे गटा जिन काढ़ो।" लेकिन तो तुम दो जनी सुन लो, गटा काढ़े में तो नहीं फायदा। काय के जसवंत है कि ऐसे गटा जिन काढ़ो हमाओ पप्पू हो जे, हमाओ पप्पू हो जे। काय दीक्षा? का? हैं? पप्पू तुम्हारा ठाड़ा हो रहा, हमें दिखा नहीं रहा। कैसे अगर पप्पू ठाड़ा हो? पप्पू अभी हम दिखाएं। जो अब पप्पू देख ले, जो वो ठाड़ा हो। ओए होए। और कछु? अच्छा। हाँ। अब देखो हमने का पप्पू हो गा ठाड़ा, लेकिन पप्पू हो जे ठाड़ो जो राजा। अरे पप्पू हो जे ठाड़ो तो जब ऊ में घल जे हो जे आड़ो। अरे रे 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 रे। घल जे हो जे आड़ो। का कह रही? पप्पू हो जे आड़ो। अगर पप्पू हो जे ठाड़ो, ऊ में घले अरे रे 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 रे। हो जे आड़ो। एक मिनट। और राजा। सुनो। पप्पू खों तुम जानत नैया। अबे तुम वे जानती नैया। अगर वो ठाड़ो हो जाए तो? तो हट की काऊ की वो मानत नैया। वो फिर हट की काऊ की नहीं मानत, फिर तो वो जई कत। चलो करो तो तुम पप्पू को ठाड़ो, हम देख लें। अरे लगे। सुनो ए। सुना। अब भाई छुटा दे जाड़ो। इतनी ताकत है। हाँ, इतनी ताकत या है। अब भाई छुटा दे जाड़ो हमाओ, ए हमाओ। देख लो, पप्पू के ठाड़े पे आ गए 10 रुपया। देख रहे तुमने? सुन लई? अच्छा। हाँ। अब भाई छुटा दे जाड़ो। काय अनिल? अब भाई छुटा दे जाड़ो। देख लो, रामदेवी की तो चैन लगन लगी। छूटेगा जाड़ो। जे कह रहे पप्पू को तुम जानत नहीं है। हटकी वो काऊ की, अगर ठाड़ो हो गओ तो फिर तो वो कोनो की मानती नहीं है। अच्छा, लेकिन हाँ। राजा जैसो पप्पू तुम्हारो, जैसो तुम्हारो है, ओ सही पप्पू घरे हमारो। का कह रही? का कह रही भाई? बिल्कुल ओसई पप्पू हमारे घरे है। Oh yeah. ऊसो नहीं हुज्जे, ऊसो हम नहीं मान सकत। तनक कमजोर हुज्जे, के हल्को पतरो हुज्जे। हैं? तुम ऊसई की दे रही। हमारा देखो कितना टंच है, देखो तुम। देखो तुम, लाल लाल है ऊपर, देखो। हैं? लेकिन हाँ। राजा तुम्हारो जैसा पप्पू, राजा तुम्हारो जैसा पप्पू, राजा तुम्हारो ओ सही पप्पू घरे हमारो। बिल्कुल ओ सही है, ऐसे। अच्छा। राजा नियत ना बिगाड़ो तुम्हारो, पप्पू हो जे आड़ो, और पप्पू हो जे आड़ो, सो राजा। हैं। फिर तुम कर नहीं पेगो। ए, ऐसी नहीं करे तुम्हें। अगर वो आड़ो हो जाए। जो सुनो तो, जो दीक्षा को पंच अगर घल ले, हैं, तो वो 24 घंटा में तो सुनो। अरे एक दिना तुम्हारी बेन बिद गई थी। अच्छा। आओ, पप्पू से। एक दिना तुम्हारी बेन बिद गई थी, ऊकी भारी बुरई गत भई थी। एक दिना बड़ी बेन बिद गई थी, ऊकी भारी बुरई गत भई थी। अरे रे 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 रे। एक दिना बेन बिद गई थी। और जे आ गए पप्पू के ठाड़े पे हमारे खुरा नरेश दाऊ साहब, महेंद्र सिंह बुंदेला जी, देख रहे तुम? सुन नहीं? उनका और तरदार है पप्पू। हाँ, बड़ा खतरनाक। यही से एक दिना तुम्हारी बेन बिद गई थी, ऊकी भारी बुरई गत भई थी। तो रवि भैया, हमने कनक सो माड़ो, जैसो कनक माड़त आटो, जैसो आटो माड़त, हमने कनक सो माड़ो हमाओ, ए हमाओ पप्पू हो। हाँ। बैने को देखे ठाड़ो नहीं होगा। हमें उनने बताई थी। उनने जैसे देखो, परो तो तुम्हारा पप्पू ठाड़ो नहीं हो रहा, तो बिस्तर में से उठा ही नहीं जाओ। बैने को देखे ठाड़ो नहीं हो रहा तो परो परो, परो परो वो मई सो रहा तो, परो परो वो मई सो रहा तो। हैं। और का? जा तो झूठी बात है, दाऊ साहब कह रहे हैं। बड़ी जा तो झूठी बात है। हैं? तो ऐसे गटा जिन काढ़ो हमारो। ए? और हमारे जसवंत भैया आए।